नमस्कार साथियों, राम राम सा। मूं अयोध्या री यात्रा करन अबार घरे आयो हूँ और घर आवतो मने भी अतरो सुकून रो पल मिलियो कि मारो परिवार देखो अबार मारे स्वागत रे वास्ते पूरा देखो मारा पूरा परिवार वाला आग्या है और मने वधा रिया है और बहुत खुशी रो पल है। मारे बूढ़ा दादी सा है और मारे बहुत हगरी घरे रस्म राखी तो बहुत मारे खुशी रो पल है, आपरे बीच में शेयर करूँ। तो आप ज्यादा मारे वीडियो ने खूब ज्यादा शेयर करजो। नाश्तो, नाश्तो, भाई बधाऊं। ले, ये मार भाई, 10 रुपया छूटा, नो, फोटो ले। कई गई भाई, कई बधा दो। हाँ, काकी रा ना। लाओ। भगवान। हाँ। फूल रो फेंक। 2 रुपया फोटे घणो ही। कई बाहर आ जाए, खरी है। आखो। और रेडी है जतरे। थोड़ा, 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 थोड़ा। थोड़ा, थोड़ा मोटे। आजे, आजे, राम गाड़ी जण केड़ी। सीनो काट लो तो ना। आजे, आजे, डूंगर भाई बंदी केड़ी। आजे, आजे, डूंगर भाई बंदी केड़ी। आजे, आजे, हेरिया में फूल आजे, आजे, हेरिया में फूल आजे, आजे, डूंगर भाई बंदी दो। गोल गालो मोड़ा। गालियो। मोड़ा भाई, हमें ले आ रहा फोटो। फोटो ले। हमदा, काटो सरोल। अरे वो वीडियो चालू है। फोन में रख। हाँ। मैं उतरा हूँ। हाँ। बस रेडी पाड़ी रे। वो रेडी, कंप्लीट हो गया। वधा, वधा, वधा। अरे, मारे कौन है, कौन है? कौन भाई, काका रो भतीजो, भतीजो रो काको है। अरे, हाँ, खटाती है। सोपास लजी रे आंगण आबोरोड़ियो, सैरा लाल जी रे आंगण आबोरोड़ी। मारा भाभी रा भेळा हो। ना भाई, वो अलग भाई। वो तो भेळा है, भेळी है। लाडकी भाभी एक। हाँ। मैं देवर लाडका हूँ। फोटो ले, एक एक फोटो। ए भाई, यान फातिया वरा रे पसे, आवकार पसे नहीं हो रे, भाई आयो रो नो। भाई अयोध्या गयो सेठ, 1200-1400 किलोमीटर माथे आयो। हैं? अभी, ओ अभी, हम बाळो, हम बाळो थाळी, हम बाळो। भाई, ले, मोटी जाऊं। हाँ, बैठ जी, कोई नहीं। अरे, बात बैठो, मैं तो खाधो लेणो हाथ। हाँ, अरे डाली डाली मेली लई डाली। मैं तो लीधो कई। माथा जलो ने। पखार पान मस्त आवे। पन्नार पान में नो, पखार पान मस्त। माता भाई नशा नहीं है जी। आज आज आयो जरा कोई और घरवाला मिल परान बणी हल्दी और गेहूं रो आटे रो हलवो भी बणायो। बहुत शानदार दृश्य आप रे बीच में साझा कर रियो हूँ। और देखो, अबार जो हल्दी बणा रिया हूँ मैं, और पूरो परिवार मिल पर हल्दी बणाई है। देखो कितनी खूबसूरत हल्दी और हलवो जो गेहूं और देसी आटे रो बणायो है, बहुत ही खूबसूरत। काजू किशमिश भी मैं नाख्या है और हल्दी भी अबार देखो भूंज रिया है म्हारे अंकल जी। परिवार मिल पर बहुत अच्छो और भक्ति संध्या भी राखी।